राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक कहाणी सुणावांगे राजा राणी की अर गणेश जी का चमत्कार। अर देखियो बेबे, अक गणेश महाराज नै क्यूकर चमत्कार करे अर या गणेश की पूजा बुधवार तै शुरू क्यों हुई थी? अक वे एक राजा था अर उसकै एक राणी थी। अर तब शादी नै हो गए कई साल। हाँ। तब बच्चे पैदा कोन्या हुए। अर तै इब राजे महाराजा कै तै भाई कई कई शादी करे लिया करैं। हाँ। अर तै फेर भाई फोटो आओगी मेरी। दूसरी शादी कर ली। अक भाई राजपाट में तो देखो औलाद तो ऊँ तो सब नै चाहिए है। अर तब ये भगवान की करणी, वा दूसरी शादी भी कर ली अर बाळक कई साल हो गए फेर भी ना हुए। तो के होया, इसकी भगवान की कृपा, बड्डी राणी कै लड़का हो गया। हाँ। बड्डी राणी कै लड़का हो गया, उसकै फेर एक और बाळक छोरी भी होगी। हाँ। अर तै वा बड्डी जिब तै न्यू राख्या करती, अक ए छोटी आ जावै तै म्हारे नाम चाल जावै, म्हारे राजपाट का कोई सहारा बण जावै। हाँ। अर फेर उसकै बाळक होए पाछै वा तै उसनै है ना न्यू नीची नजर तै देखण लाग्गी। अर उन्नै न्यू कहण लाग्गी अक या तै बांझ सै, या तै बांझ है। अर राजा नै मतलब अपणे कंट्रोल में इसी राखै, अक या औरत की आदत हो है, जिसकै बाळक हो ना, उकी फालतू मेर बण भी जाया करै। बन जाया करै। अर तै जी, जिब वा, वो उसनै बड़ी न्यू लागण लाग गया, अक ओ हो, इसके तो बाळक भी हैं, खिलावै, उन बाळकां के कारण बेबे घणा उन धोरै रहवै। तो वा के कोशिश राखै, अक छोटी राणी के धोरै तो यो कदे जाणा ही नहीं चाहिए। हाँ। तो बे न्यू टेम बीतता रहा, वा छोटी राणी बड़ी भगतणी थी, गणेश की पूजा करया करती। अर उसनै मतलब क्या है तो मतलब नहीं था, एक भगवान में ध्यान। अपनी भगती तै मतलब था। अर वा न्यू भी ना जळ्या करती कि या बड्डी मेरे तै जळै है, अक कुछ भी, उन बच्चां नै भी न्यू मानती, अक मेरे आदमी के हैं तो ये मेरे बाळक सैं। बड़े प्रेम तै रहती। एक दिन के होया, राजा जावै था बाहर। अर तै बोल्या, पहले बड्डी राणी नै बोल्या, बोल्या, मैं बाहर जाऊं सूं अर तन्नै कुछ मंगाणा हो ना, तो एक लिस्ट दे दे। तब वा बड्डी थी घणी चायली, उन्नै तै बे मेकअप का, ओढ़ण का, पहरण का, टूम अर बेरा ना के के लिख के पूरी लिस्ट दे दी। अर तै फेर छोटी धोरै गया, बोल्या, तन्नै के मंगाणा है? तू भी अपणी लिस्ट बणा के दे दे। वा बोली के राजा, मन्नै तो कुछ ना चाहिए, मन्नै क्याहें का शौक कोन्या। अर तै बेबे चाल पड़े, चाल पड़े उड़ै जाकर नै अर खरीदण लाग गए सामान। तब वजीर बोल्या, बोल्या, महाराज, छोटी राणी नै तो कुछ भी मंगाया नहीं, फेर भी कोई बात ना, आप वा गणेश की पूजा करो है, न्यू करियो, उस ताईं एक गणेश की मूर्ति ले लियो। अर तै बोल्या, हाँ, बोल्या, भाई ठीक कहवै है। तब वो सारा सामान ले लिया ना, तो चालण लाग्गे ना, वा गणेश की मूर्ति भूल गए। हाँ। तो रास्ते में आए, चालण लाग्गे, जब बोले करे, हम तो छोटी राणी की तो भाई वा भी भूल गए, हाँ, गणेश की मूर्ति भी भूल गए। हाँ। बोले के महाराज, कोई बात ना, के बेरा कोई रास्ते में मिल जावै। हाँ। अर तै बोले, उड़ै तै ले ल्यांगे। बोले, भाई ध्यान राखिए, एक मूर्ति तो लेके चल लांगे। हाँ। तब रास्ते में कोई ये मूर्ति घड़या करता। हाँ। अर तै बोल्या, देख कितनी सुथरी सुथरी मूर्ति ल्या, अड़ै तै ले ल्यां। हाँ। अर तै जी, उननै उड़ै तै मूर्ति ले ली। हाँ। इब उसका तो सारा वो सामान दे दिया। हाँ। अर उस ताईं मूर्ति दी तो वा बड़ी खुश हुई। हाँ। खुश हुई, उसकै तो आप न्यू हो रही, मतलब बैठ के पूजा करै के गणेश महाराज, हाँ। मैं तो और तै किसनै बुलाऊं, मैं प्राण प्रतिष्ठा करूं सूं आप में। हाँ। और है ना, आड़ै आकर मन्नै तो मतलब आपका साथ चाहिए, दुनिया में कुछ नहीं चाहता। हाँ। अर तै बोली के बेबे, वा तो ज्यूकर उसनै वा मूर्ति स्थापित करी ना, हाँ। उनके तै घर में मतलब कुछ अच्छा काम होण लाग गया। हाँ। एक तो दूसरे राज्य नै चढ़ाई कर रखी थी, उसमें राजा की जीत होगी। हाँ। और उस नगर में काल पड़ रहा था। हाँ। कुछ दिनां के बाद फेर इतनी बारिश होगी कि कुएं जोहड़ सब कुछ भर गया, हाँ। पाणी भी हो गया। हाँ। थोड़े से दिन पाछै वा तो गर्भवती भी होगी। हाँ। अर तै न्यू जाण पाट्टी इसनै बड्डी राणी नै, अक या तो गर्भवती भी होगी। हाँ। अर जिस दिन तै या मूर्ति आई सै, हाँ। उस दिन के बेरा ए ना इसनै तै के करया, हाँ। इकी तो अच्छी बूझ होण लाग रही सै, कुछ अच्छा है, अच्छा होण लाग रहा है। एक आधी औरत की इसी मूर्खता हो है कि अपने आदमी ते भी जले वा इस बात ते। हाँ। अर ते बोली के इस मूर्ति ने तो या मूर्ति डिगाणी पड़ेगी, जब न्यू देखूंगी, यो कारण मूर्ति का सै, अक न्यूए होवे सै। अर तबे उन्ने बांदी बुलाई, बोली के तमने न्यू करणा है, या मूर्ति किते गेर कै आणी है। अर तबे बोली के राणी, क्यूकर गेरां? बोल्या, ना तो है ना, थमने आड़े ते कढ़वा दूंगी। इब बे चाले पहले उसकी। हाँ। अर बे गरीब आदमी ने तो माननी पड़ेगी, उनकी तो नौकरी जावे। वे बोली, ठीक सै राणी। बे बोल्या, अर इसी गेरियो, किते कुएं जोहड़ में, पाणी नहीं चाहिए। हाँ। बोल्या, ठीक सै। वे उनने वा मूर्ति ठा कै अर कुएं में गेर आई। सांझ के दिन छिपे पीछे। अर घर ने आगी। इब वा तो बेचारी न्यू हांडे, मेरी मूर्ति कित गई, मेरी मूर्ति कित गई। के होया, रात रात ने यो तो गणेश महाराज का चमत्कार था। उस कुएं में इसा बड्डा पेड़ जाम गया अर उस पर सोने का फूल, ओड फूल। तड़के सुत्ते उठे तो वो फूल चमके। बोल्या, भाई, शाम ने तो कुछ भी नहीं था। और यो एक सूरज तो न्यून लिकड़ रहा है और एक सूरज यो न्यून। आज इस नगर में या के बात हुई कि दो दो सूरज? रात रात ने। रात रात ने वा बड्डी राणी पाणी देण गई थी सूरज ने ऊपर। हाँ। भाजी आई वा तो, राजा, दो सूरज लिकड़ रहे हैं आज तै। और मैं कौन से सूरज ने पाणी दूं? बोल्या कि भाई, या के बात बे, उसने मंत्री वो भी ऊपर चढ़ गया, देखा तो सच है वो सोना चमका फूल। अर तै वो भेजे मंत्री, बोल्या, भाई, देख कै आओ यो के है? बोले, अक वे गए बेबे, तो देखे तो कुएं में तो पूरा पेड़। बोल्या, भाई, काल ताई तो यो कुआ कती न्यू का न्यू पड़्या था, आज इसमें पेड़। तो बोल्या, भाई, सारी नगरी में जो कोई ऐसा हो तो फूल ने तोड़ के ल्याओ। तो इब कोई भी उस पेड़ का ऊपर चढ़ नहीं पावे। सब आ गए। तो बोले, भाई, एक एक माणस ने ल्याणा पड़ेगा, देखां यो किसका के चमत्कार सै। चमत्कार सै। सब आ गए, वा छोटी राणी रह रही थी, वो फूल किसे के नहीं ठाया। बोले, भाई, एक ये छोटी राणी रह रही है और उसने और ल्याओ। ज्यूकर वे उसने ल्याए और उसने तो आकर नानी झोली फैला ली। झोली फैलाते और वो फूल आप उकी झोली में आ गया। उकी झोली में आते और वा गणेश महाराज की मूर्ति बन गई। बन गई। हाँ। और तै बोले, भाई, ले भाई, या के बात, यो तो बड़ा चमत्कार, वो तो गणेश का चमत्कार था। हाँ। हाँ, गणेश वो। हाँ, बोले, भाई, या के बात है? अर तै बोले, राजा ने देख्या, कहण लग गया, बोले, या मूर्ति तो वा मूर्ति है जो मैं ले आया था। हाँ। या आड़ै आई क्यूकर कुएं में, और या पेड़ पे क्यूकर टंगी? अर तबे वे न्यू सुनकर अर गणेश महाराज तो जित वो फूल था उड़े चढ़ के बैठ गए। हाँ। अर तब बोले, कहते ऊपर तै कहण लगे, कहते साची बता दो कोई अक या किसने गेरी मूर्ति? हाँ। अर ना तो मैं बताऊंगा। हाँ। इब राणी का जी तो लिकड़न ने हो रहा। हाँ। पर न्यू जाणी, हाँ, यो के बतावेगा, के राम कहाँ भरमाण का मार्या करता हो। करता हो, हाँ। अरे, अपने पायां पे कुल्हाड़ी आप पे क्यों मारी? ना बताऊं। अर तबे बे ना बताई। अच्छा, तो बोल्या, मैं बताऊं हूँ, कदे कोई न्यू कहवे ना। हाँ, पहले क्यों ना बताई? पहले क्यों ना बताई? अर तबे उसने बोल्या, राजा, एक बार पाणी में देखो ई कुएं में। हाँ। अर त राजा कुएं में देखण लाग गया, त दो बांदी अर एक वा उनकी मूर्ति दिखे पाणी में। हाँ। बोल्या, कैमरा का डाल है। हाँ, बोल्या, इन तीन मां ने गेरया था मैं। अर तब जब तक फिर वे घड़े मूधे मरने थे। बोल्या, राणी, तन्ने जुल्म कर दिए, मन्ने तू मतलब इतनी उस्त राखी, अर तन्ने इसकी या एक मूर्ति नहीं सवाई। तब के करया, उस मूर्ति ने फिर बड़ी उस ल्याए नगरी में। नगरी में ल्या कर न अर वे उस जगह पे प्राण प्रतिष्ठा करवा कर मंदिर बनवा दिया। इब राजा का क्या के तोड़े। हाँ। मंदिर बनवा दिया और तबे न्यू कर दी उस दिन तै अक सब तै सारी नगरी तै बुधवार के व्रत करया करेगी। हाँ। और बुधवार ने गणेश की पूजा होया करेगी। हाँ। तो उस दिन पाछे बुधवार ने न्यू तो गणेश की पूजा होवे है। हाँ। अर बुधवार के व्रत भी करया करें। अर वे राणी ने तो वो मंदिर, उका मंदिर बन गया। अर वे उका नौवें महीने छोरा हो गया, घर में सब क्यां के ठाठ हो गए। अर राजा उस छोटी राणी ने न्यू मानण लाग गया, अक या तो बड़ी लक्ष्मी है, सब क्यां के म्हारे घर में ठाठ हो गए। अर बे, या एक कहाणी बुध बधता बार नहीं कहा करे। हाँ, बड़ा स्याणा। हाँ। अक बुध बधता बार हुई। बधता बार। तो गणेश का बार सै। हाँ, तो हाँ, गणेश का बार है। अर बे, या कहाणी थी। इसमें तो न्यू सै जी, और छोटी किसी रानी लागी, बताइयो बे। छोटी रानी ना आई सी, सब ना आई। सब ना आई। गणेश महाराज सब ना ठुक।